संगवारी हो, राम राम, जय जोहार। अउ मैं आप मन के हूँ युवराज साहू, अउ आप जम्मो संगवारी मन के मोर चैनल नवा बिहान में स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं आप मन बर बहुत ही सुघर ढंग के किस्सा, हमर छत्तीसगढ़ी में मतलब कहा जाए तो कहानी कथन ना, ओला हमर छत्तीसगढ़ी में किस्सा कथे। तो संगवारी हो, आज के जेन किस्सा हे वो हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रचलित किस्सा हे, सुप्रसिद्ध किस्सा हे, जेला मैं हा करीब, अब कहा जाए तो करीब 15 अउ 16 साल के मतलब पहली, मतलब दाई अउ बबा करा मैं सुनत रहेंव वो टाइम। तो वो किस्सा ला मैं आज आपके सानिध्य में, है ना, आप मन के जो बीच परोसे बर जात हूँ। तो किस्सा ए प्रकार के हे कि एक गांव रहिस, वो गांव में एक चुरकी अउ मुरकी, मतलब दो झन बहिनी रहिसे। एक ठो गांव में चुरकी अउ मुरकी नाव के दो झन बहिनी रहिसे। त चुरकी ह जो है शांत स्वभाव के रहिसे अउ मुरकी जो है थोड़ा कहा जाए तो क्रूर स्वभाव के रहिसे वो। मतलब ओकर भीतरी में दया नाम के कोई चीजे नहीं रहिसे। अउ दोनों कोई के बिहाव एके गांव में होए रहय, मतलब बिहाव होके एके गांव में गे रहय। तो चुरकी के बिहाव जोन हो रहिसे तो गरीब परिवार में हो रहिसे, अउ मुरकी के बिहाव जो है थोड़ा बड़हर घर हो रहिसे, बने अच्छा पोठ घर। तो एक समय के बात है, चुरकी के यहाँ जो है, है ना, एक दिन के बात है, चुरकी के यहाँ कहा जाए तो अनाज के एक दाना नहीं रहिस। तो चुरकी कथे, "अब मोर घर तो नहीं है, तो मैं तो अइसने रह जाहूँ, लेकिन ये लइका मन के तो बिल्कुल खाए पिए के व्यवस्था करे लगही।" तो चुरकी के मन में विचार आइस कि मोर एक बहिनी आए हे यहाँ, कोन, मुरकी, तो बिल्कुल ओकर करा जाहूँ तो वो सहयोग मोला करबेच करही। तो ओकर करा जाके कुछ अनाज ले आहूँ तो लइका मन बर खाए पिए बर हो जाही। तो ऐसे मन में विचार करके जैसे वो मुरकी के पास गिस तो मुरकी मना कर दिस, साफ इनकार कर दिस, "मोरे गुजारा ले दे के चलत बहिनी, तोला काला दऊँ?" ऐसे कहिके। अब वो तो थोड़ा तो अलग स्वभाव के रहिसे ना भाई। तो बिचारी अब काय करही, नहीं का, किस्मत के मारा है, अब किस्मते वैसने है, तो बिचारी अब मुंह लटकाए आगे। अब मन में विचार करिस कि अब चारों डहर के रास्ता बंद हो गए हे, तब अउ कहाँ जाही, तो मइके जाओ, ऐसे करके सोचिस। तो मइके जाए बर तैयार हो गए, अपन भैया घर जाए बर, है ना, वहाँ भैया भौजी हवय, तो ओकर कर जाऊँ मैं, तो कुछ तो सहयोग हो जाही करके। अब वो बिल्कुल भैया घर जाए बर, जैसे हम अपन मइके जाए बर कहा जाए तो, मइके जाए बर जैसे निकलिस, तो गांव के जैसे बाहर में गिस, ओला रास्ता में ही एक ठो बोइर के पेड़ मिलिस। पहली जो है अधिकतर बोइर के पेड़ मिलय, आज भी मिलथे, है ना। तो रास्ता में गांव के जैसे बाहर निकलिस, अचानक से ओला, है ना, बोइर के पेड़ मिलिस। तो वो बोइर के पेड़ ह बोलथे कि चुरकी बहिनी, कहाँ जात हस? तो बताथे, "मैं मइके जात हूँ।" तो एक काम कर बहिनी, मोर, मतलब बोइर बोलथे का कि मोर चारों मुड़ा ला ते हा एक खरहरा मा एक कनी बहार देते, साफ सुथरा कर देते। अउ चुरकी ह ओतका बात ला सुनिस, अउ बात ला सुन के वो बिल्कुल वो बोइर के जो रुख रहिसे, पेड़ रहिसे, ओकर चारों मुड़ा ला खरहरा में बहार दिस। अउ ओला कहिस, "बहिनी, एकर तोर रोजी मजदूरी ना आवत खानी मिल जाही, जब ते अपन मइके ले आबे ना तो मिल जाही।" अब वो थोड़ा दूर की बात गिस, तो थोड़ा दूर बाद जैसे गिस, ओला एक ठो गाय मिलिस। तो वो गाय किथे, "चुरकी, सुन ना बहिनी, मोर ए जन गोबर उबर हे, ओला साफ कर दे, तो फिर जैसे ते मइके ले आबे ना, तो बनी मजदूरी मिल जाही।" अब वहू बात ला मान के चुरकी ह जेन गौ माता बंधे रहिस ना, तो गोबर ला साफ वाफ कर दिस ओकर। अउ साफ वाफ करे के बाद चुरकी जैसे थोड़ा दूर अउ आगे बढ़िस, एक जांता मिलिस। जांता, जेमे कहा जाए तो पिसान पिसथे, है ना। अब तो सब नंदा गे, तइहा के बात ला बइहा ले गे, वो नवा नवा के जमाना हे, अउ रंग रंग के ओनहा कपड़ा, अउ नवा नवा खाना हे वाला बात हो गे। तो पहली जो है, जैसे गहूं पिसवाए, दाल पिसवावे, तो जांता के प्रयोग होवे। तो जांता मिलिस रास्ता में, जांता कथे कि चुरकी, एक काम कर ना बहिनी, ये मोर चारों मुड़ा जेन पिसान हे ना, तो पिसान ला बढ़िया साफ कर दे बहिनी। तो ओकर बात मान के चुरकी उहू ला साफ कर दिस। अउ जैसे साफ करिस, त ओला किथे, "अब तो आवत खानी बनी ले लेबे बहिनी।" तो ठीक है भैया, कोई दिक्कत नहीं है, नहीं का। अब जैसे भी हो, अब वो बिचारी आगे बढ़िस, आगे बढ़िस, तो थोड़ा दूर बाद जैसे अपन मइके पहुंचने वाला रहिसे, ओला मइके के तीर में एक ठो भिंभोरा दिखिस, अउ वो भिंभोरा में रहिस सांप। तो सांप ह कथे कि चुरकी, एक काम करबे बहिनी, का ए मोर ना चारों मुड़ा साफ कर दे किहिस, तो बिल्कुल बिल्कुल साफ कर दिस ओ गा। अउ तोर रोजी मजदूरी ना, आए के बेर ले लेबे बहिनी। तो बिल्कुल बात मान के साफ कर दिस ओ हा। अउ साफ माने के बाद जइसे अपन भैया भौजी घर गिस, तो भैया भौजी घर गिस, अब बताइस अइसे अइसे बात हे भैया। अब जानथस आजकल कहीं भैया तो मान गे, लेकिन ओकर भौजी ही नहीं मानिस। तो भौजी ले बताइस अइसे अइसे बात हे भौजी, थोड़ा बहुत दार चाउर दे देते हो, अभी स्थिति खराब हे कहिके बताइस, तो ओकर भौजी ह बस गा मुंह फेर दिस, देबेच नहीं करिस बिचारी ल। त ओ कहिस अब काहीं नहीं हे तो ठीक हे भौजी, एक ठो टुकना ही दे देबो कहिस। अब जइसे टुकना ल धर के गांव के बाहिर निकलिस, आवत खानी गा मइके से अब फेर घर आवत हे, त आवत खानी ओला सबले पहिली भिंभोरा में वो सांप नजर आइस, अउ सांप के पूरा चारों मुड़ा देखे तो सोना चांदी रहे। ओ किथे चुरकी, "ए बहिनी तोर रोजी मजदूरी, एल धर के रख जा।" चुरकी खुश हो गे गा, अउ जेन अपन भौजी करा ले जेन एहे मांगे रहिस हे, काय किथे ओला गा, टुकना। तो वो टुकना में सोना चांदी ल धर के जइसे आगे बढ़िस, थोड़ा दूर गिस ना, तो ओला जांता दिखिस। जांता करा ले वो बहुत सारा पिसान मिल गे ओला। पिसान ला धरिस, पिसान ला धरे के बाद आगे गिस, आगे गिस तो ओला बहुत सारा दूध मिल गे। वो गाय के गोबर कचरा करे रहिस, तेमा दूध मिल गे। अब वो दूध ला बहुत सारा पकड़िस, अब दूध ला पकड़े के बाद आगे जइसे गिस तो वो मीठा मीठा बोइर, बोइर के रूख हे गा, तो बहुत सारा मीठा मीठा फल, बोइर के फल, ओला लेके अइसे तइसे करत वो टुकना भर ले ऊपर हो गे, उन्ना भर कहा जाए तो टुकना ले उ छप छप ले ऊपर। अब ओला धर के जइसे घर पहुंचिस ना, तो ओकर बहिनी देख डरिस गा, गली ले हो गे गिस हे, अपन बहिनी के घर ले नहाकत गिस हे, तो ओला देख डरिस कोन हा, मुरकी हा। अब मुरकी देखथे, "हे, वाह, अतेकन वहाँ सोना चांदी, अतेकन वहाँ पिसान धरे हे, वाह, भारी मया करथे, तइसे लगथे हमर भैया ह, भौजी ह एला, महूं जाहाँ दे।" अइसे वह बिहान दिन तैयार हो गे। अउ बिहान दिन तैयार होए के बाद संगवारी हो, वो जइसे जाए बर गांव ले बाहिर निकलिस, तो सबले पहिले ओला बोइर के पेड़ मिलिस। तो बोइर के पेड़ जब कहिस ना, "मोर चारों मुड़ा साफ कर दे बहिनी, ये खरहरा वरहरा हवय।" ओ कहिस तेन, अउ जइसे वो गाय कहिस, गायो कहिस, "मोर गोबर कचरा ला साफ कर दे बहिनी।" ओकरो बात ला नहीं मानिस। अउ आगे जइसे कि जांता कहिस, "मोर चारों मुड़ा के पिसान ला साफ कर दे," ओकरो ला नहीं मानिस। अउ वो जइसे वो भिंभोरा मेर गिस, सांप ह कहिस, "साफ कर दे बहिनी," तो मानबे नहीं करिस ओहा, ककरो बात ला नहीं मानिस। "चल हट ना, हम वहाँ साफ करइया दिखथन, गोबर कचरा करइया दिखथन, वहाँ आटा ल वहाँ साफ करइया दिखथन हमन ह, अउ अतका कांटा खूंटी तेन जगह ला हम बाहरबो?" अइसे वो बोइर ला कहि दिस, अउ संगे संग म गाय ल कहि दिस, अउ गाय के संग म जांता ला कहिस, अउ जांता के संगे संग सांप ला घलो अतका ल सुना दिस। अब अपन भौजी घर गिस। अब ओला तो जब चुरकी आय रहिस, त वो चुरकी ल नहीं दिस गा, त मुरकी ल अउ काला दिही? ये तो लालच में आय हे। तो जइसने चुरकी ला सुनाए रहे ना ओकर भौजी ह, मतलब भला बुरा गा, ओसने ढंग के मुरकी ल घलो सुना दिस। अब मुंह लटकाए लटकाए कइसे करबे, जइसे आए बर अइस ओहा, कहाँ गांव ला निकल के, अपन भैया घर ला निकल के, होत बिहाने जइसे वो निकलिस, अब गिस तेन दिन तो रात रुकिस, अब बिहान दिन जइसे आइस ओहा, त सबले पहिली जब भिंभोरा मेर आइस सांप मेर, त अब ओ मेर सोना चांदी कुढ़ाए रहे, त ओ जइसे धरे बर आगे बढ़िस ओहा, वह सांप ह अइसे कुदइस, अइसे कुदइस, वह पटा छोर भागिस। अब ओ जगह ले अब पिसान ला धरहूं कि कति मेर पहुंच गे, जांता मेर पहुंचिस। तो जांता मेर पहुंचिस, त जांता ह मनमाड़े कुदाय वाला, मारहूं तोला मैं कहिके। अब ओ जगह ले निकलिस, कहाँ गिस? ओ गाय मेर गिस, त ओ मेर तो मनमाड़े अकन दूध भराए भराए माढ़े रहे गा, त ओला धर के घर लेगहूं कि जइसे ओ गिस ओ जगह न, ओ गाय ह माता, गौ माता ह कुदाय ल धर लिस। अउ जइसे गौ माता कुदइस, तब ले दे के हंफरत हुंफरत ओ बोइर के रूख मेर पहुंचे रहे। तो बोइर के रूख मेर जइसे पहुंचे रहे ना, तब मीठा मीठा फल पूरा बोइर गिरे रहे गा। तो बोइर ला बिनहा कहिके नहीं, जइसे वो ह अब झुके ल धरिस गा, मेर उतरे ल धरिस तो बोइर के नीचे में गा धरहूं अइसे के, तो वह कांटा मन ह गड़े ल धर ले। अब अंत में काय करही बिचारी, थक के मांदे ले दे घर पहुंचिस हो। तो संगवारी हो, मोर कहानी के उद्देश्य, सुनाए के उद्देश्य यही हवय कि लालच जो है बुरी बला होथे, अउ कभी भी अपन चीज के घमंड नहीं करना चाहिए इंसान ला। अभी ते आज लालच करिस हे, तेकर नाम से तो मुरकी के ए हालत होइस हे, पूरा पसनिया गे रिहिस बिचारी। तो संगवारी हो, अगर ये कहानी अच्छा लगिस होही तो बिल्कुल आगे बढ़ाओ, शेयर करो, लाइक करो, कमेंट करो संगवारी हो। अउ कुछ कमी भी लगिस होही कहानी में तो बिल्कुल बताओ, ताकि मैं सुधार कर सकूं। अभी नया नया मैं चैनल बनाए हूँ और नया नया मतलब एक प्रयास है कि छत्तीसगढ़ी जो अपन कहानी किस्सा है, ये सब मन ला जो है लाए के प्रयास करे के मोर ये चैनल के माध्यम से। तो बिल्कुल कुछ कमी होही तो ओला बिल्कुल बताहू, काबर कलजुगिया मन के गलती होना स्वाभाविक है। तो अभी के लिए राम राम, जय जोहार और जय छत्तीसगढ़। तो मया बनाए रहू संगवारी हो अवैया वीडियो बर। जय जोहार।